योग नगरी हरिद्वार से मैं सौरभ कल्याण आप सबको प्रणाम करता हूं। आज बकलोल टीवी की टीम हरिद्वार आई हुई है उत्तराखंड में, और हमने यहाँ पर गंगा मैया की आरती के भी दर्शन किए, गंगा मैया में स्नान भी किए, और कहते हैं कि पाप धोने सारे यहाँ पर आते हैं, तो हमने भी कहीं ना कहीं अपने पाप यहाँ पर धोए। लेकिन मैं आपको बता दूं कि मेरे साथ मेरी टीम भी है, पल्लवी भी है, और साथ ही साथ हमें अपनी जम्मू की कुड़ी मिल गई, वर्षा जम्वाल। वाह, what a coincidence! वर्षा, हरिद्वार आई थी घूमने? यस, आप भी, I think, बकलोल वाले छाए हैं हर जगह। क्या बात है! Thank you so much, शुरुआत में ही तारीफ मिल गई। तो हम लाइव आने का मकसद सिर्फ इतना था कि सोचा चलो हमारी जितनी भी ऑडियंस है उनको थोड़ा सा एंटरटेन किया जाए, क्योंकि हरिद्वार में है, हरि के द्वार में है, थोड़े से भजन गाएंगे, क्योंकि सिंगर बैठी है हमारी अपनी जम्मू की। पहले पल्लवी कुछ बोलना चाहेगी? नमस्ते तुसें सारें गी। हरिद्वार अस आए दे आं ते हरिद्वार च असेंगी साढ़ी जम्मू दी कुड़ी मिली गेई ते असें पुच्छेआ कि भाई, जम्मू दी कुड़ी इत्थै हरिद्वार केह् करा दी? आखा दी, दर्शन करन आई दी आं। में सोचेआ चलो इंदी मलाटी तुंदे कन्नै बी कराई ओड़ने आं। ते वर्षा जी, तुस पैह्लें कोई भजन कन्नै गै शुरुआत करो, क्योंकि धार्मिक स्थल उप्पर आए ने ते में चाह्गी कोई भजन गै गाई तुस सनाओ। बिल्कुल, इक निक्का जेहा भजन सनांग। हो भोला वे, ओ भोला वे, भोले मैनू छड्डियो ना, कि तेरे बिना दिल नहीं ओ लगना। जित्थे भी तू चलना ए भोला, मैं तेरे पीछे पीछे चलना। ओ भोला वे, हो भोला वे, हो मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी। शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे, हो मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी। शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। हो गौरा भांग रगड़ के बोली, तेरे साथ है भूतों की टोली। मेरे नाथ रे, ओ शंकर नाथ रे। भोले बाबा जी, दर तेरे मैं आया जी, खाली झोली लाया जी, खाली झोली भर दो। ओ भोले बाबा जी, दर तेरे मैं आया जी, खाली झोली लाया जी, खाली झोली भर दो। कालेआ कुंडलां वाला, आगे बहुत अच्छा था, गाओ ना, मजा हे आएगा। शंभू। अच्छा, शंभो। आपने गंगा मैया आरती के भी दर्शन किए, कैसा अनुभव कैसा हो रहा है, मतलब कैसा फील आ रहा है? जम्मू का तो चलो अपना अलग, बहुत सारा घूमते रहते हैं यहाँ पर आके मतलब गंगा मैया नदी के मतलब किनारे बैठ के कैसा वो फील क्या है? हाय, नंद आवा दा सौरभ मिगी। स्वर्ग लग्गा दा इन्ना, मतलब टेंशन नहीं कोई भी, मतलब इन्ना नंद लै दी जिंदगी दा मैं। दिक्खा ने कि अस इत्थै किन्ने सारे लोक जेह्ड़े दिक्खो, ते जेह्ड़े लोक इत्थै अग्गें पिच्छें गाना सुनियै बी किट्ठे होई गेदे न। बड़ा शैल लग्गा दा दिक्खियै कि मतलब मजा आई गेआ। लोक बाहर बी साढ़े जेह्ड़े न ओह् गाने सुना दे न। एह् जम्मू दी कुड़ी गी बाहर दे लोक बी जेह्ड़े दिक्खा दे न। ते मी दस्सो हां तुस, मतलब तुसें इत्थै हरिद्वार आए दे ते दर्शन दुर्शन तुसें सारे कीते होने, गंगा च स्नान बी कीता। ठंड लग्गा दी इस वक्त? इ'यां मी ते लग्गा दी, अ'ऊं पूरी सिज्जी गेदी आं। हाय, कंबनी पवा दी, मौसम बी शैल ऐ इद्धर। ते चाह् पलाने तुसें गी। चाह् जी मैं बी रक्खी दी ऐ कन्नै कन्नै, चाह् ते मैं बी पियाई आं। ते बाकी मैं कहना चाहूंगा, हमारी ऑडियंस अगर बीच में हमारे साथ कनेक्ट होना चाहे, बातें करना चाहे, कोई फरमाइश करना चाहे, कुछ भी बोलना चाहे, कमेंट सेक्शन में लिख सकती है, हम जरूर सुनेंगे। वर्षा जो है चाय के साथ साथ थोड़े थोड़े भजन भी गाएगी और हम थोड़ा थोड़ा कोशिश करेंगे, क्योंकि गंगा किनारे बैठे हुए हैं तो थोड़ा एंटरटेन भी करेंगे। और गंगा का नज़ारा भी आप पीछे देख सकते हैं, बिल्कुल भव्य नज़ारा है, आनंदमय नज़ारा है, मतलब एक अलग फील है, वो फील अलग है। देखिए आप, मंदिर भी है यहाँ पर, यहाँ पर आरती भी हुई थी और जब आरती हुई थी बहुत ज्यादा भीड़ थी, एक अलग नज़ारा था यहाँ पर, एक अलग, वो कहते हैं ना, अनुभव जो था वो यहाँ पर था। फिलहाल वो अनुभव हम आपको जरूर जल्द दिखाएंगे बकलोल टीवी पर लाइव आरती। वर्षा। वर्षा, वर्षा, इक होर चीज मैं चाह्गी, की के मैं जम्मू दी बड़ा मिस करा दी इस टाइम पर, हरिद्वार च आइयै, ते मैं चाह्गी कि तुस ना कोई डोगरी गाना जेह्ड़ा जरूर गाइयै दस्सो। जेह्ड़ा मेरा अपना रिलीज होया हा बंगा तू लेआई दे छोरुआ, ओह् सनाई ओड़नी मैं। हो बिन बंगड़ियां, ओ बिन बंगड़ियां, सुन्ने हत्थ मेरे, ओ लग्गी लड़ तेरे, ओ बंगा तू लेआई दे छोरुआ। बिन बंगड़ियां, ओ बिन बंगड़ियां, सुन्ने हत्थ मेरे, ओ लग्गी लड़ तेरे, ओ बंगा तू लेआई दे छोरुआ। करनी आं प्यार तिजो खुद कोला ज्यादा ए, रख हत्थ तेरे करदी मैं वादा ए। करनी आं प्यार तिजो खुद कोला ज्यादा ए, रख हत्थ सिर तेरे करनी मैं वादा ए। ओ झूठे वादे ना, ओ झूठे वादे ना कर, सुन मेरी, ए जिंद होई तेरी, ते छोड़ी ना तू जायां छोरुआ। बिन बंगड़ियां, क्या बात है। ओ बिन बंगड़ियां सुन्ने हत्थ मेरे, ओ लग्गी लड़ तेरे, ओ बंगां तू लेआई दे छोरुआ। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। इसी के साथ हमारी लाइव ऑडियंस भी जुड़ी हुई है। अमित शर्मा जी कह रहे हैं, "हैप्पी होली, thank you." Nitin गुप्ता जी कह रहे हैं, "हमें भी ले जाना था।" भाई, नेक्स्ट टाइम बोल देंगे, चल पड़ना साथ में। इ'नें सानू आपूं सनाया, ते पुज्जे दा बी, मैं बी पुज्जी गेई। सुनील मेहरा जी कह रहे हैं कि गंगा किनारे चले जाना प्लीज। गंगा किनारे ही बैठे हुए हैं हम, आप देख सकते हैं, आप थोड़ा सा नजारा ही गंगा के किनारे। तुस दिक्खो, थोड़ी देर पैह्ले गै आरती जेह्ड़ी ही पूरी होई, असें पूरी लाइव आरती जेह्ड़ी इत्थै अटेंड कीती। पैह्ली बारी मैं खासकर इद्धर आई दी ही, बड़ा अच्छा सुकून मिलेआ, मतलब इत्थै न्होइयै बी इक मतलब बड़ा मजा आई गेआ, सारे इ'यां आखो दुख तकलीफ सारे दूर होई गेदे। ते वर्षा, इ'यां मतलब तुसें गी बी इत्थै तुसें न्हाते न्हूते सुकून दूर होएआ, मतलब मजा आ दा शैल? ओह, बहुत बड़ा मजा आ दा, इन्नी शांति दिलै गी मिला दी ना, तुसें केह् सनावां। जिसलै ओह् मोमेंट, जिसलै गंगा मैया दी आरती होआ दी ना, इ'यां लग्गा दा बस जिंदगी उ'ऐ ऐ, बस इसी जी लैचै खु'ल्लियै। मतलब मन करा दा इत्थै गै बस रुकी जाओ। मेरा मन करा में इत्थै लेटी जावां हून, मेरा में ते इ'यै सोचा दी कि साढ़ी जि'यां तवी ऐ ते तवी च बी इ'यो जी आरती रोज होनी चाहिदी। ऐसा होई जावे ते में आखा दी आं, ऐसा होई जाग ना ते बस, में केह् आखां, मेरे कोल कोई लफ्ज निं ऐ। फिर मतलब रोज रोज ट्रिप बनाने दी जरूरत निं पौनी कि अस गंगा मैया गी रोज इत्थै आचै, तवी च बी कि अस रोज जेह्ड़ा इ'यां स्नान करके। होना चाहिदा बिल्कुल। असें पता साढ़ी तवी किन्नी ज्यादा मैली होई चुकी दी ऐ, लोकें आपूं, असें सारे जने, सभनें दा कसूर ऐ। ते में चाह्न्नी कि अच्छा हो और इत्थै साढ़ी तवी दी बी आरती होनी चाहिदी ऐ। कदें कताले इक दो बारी आरती कुसै ने कीती उत्थै, बट ऐसा तो कुछ है नहीं है, होना चाहिदा। बिल्कुल, और यहाँ पर हमारी ऑडियंस जो है बहुत सारी तारीफ कर रही है वर्षा की। शनाया चिब कह रही है कि she is fabulous, please तोड़ा तोड़ा पिया सुना। अच्छा, तारे तोड़ा पिया, मैडम ने गलत लिखी स्पेलिंग, ये भी सुना देंगे। लेकिन ऑडियंस को बोलना चाहूंगी, जम्मू की जनता स्पेशल हमारे साथ जुड़ी है, एंड गंगा मैया के दर्शन अगर आप बाकी लोगों को करवाना चाहते हो तो वीडियो शेयर कर सकते हो, हम बिल्कुल भी बुरा नहीं मानेंगे, कोई पैसा कुछ नहीं लगने वाला है। तो आगे हम शिव जी का एक भजन गाएं, उसके बाद चलें मतलब गानों की तरफ। तो शिव कैलाशों के वासी। ओके। शिव कैलाशों के वासी, धौलीधारों के राजा, शंकर संकट हरना, शंकर संकट हरना। तेरे कैलाशों का अंत न पाया, तेरे कैलाशों का अंत न पाया, अंत बेअंत तेरी माया। ओ भोले बाबा, अंत बेअंत तेरी माया। शंकर संकट हरना। तो मैं बहुत बुरा गाता हूँ, लेकिन बीच बीच में ट्राई करने लेना चाहिए, मतलब चलता है यार थोड़ा सा। एह् दो लोक जेह्ड़े, एह् दो सिंगर बैठे दे इत्थै, ते मिगी ते गाना निं आ दा हा, पर में एह् दिक्खियै मतलब मजा आ दा हा, सुनने गी मजा आ दा हा। ये फरमाइश आई थी तारे तुड़ा पेइया की, तो प्लीज हमारे जम्मू की जनता के लिए हो जाए। हो तारे तुड़ा पेइया, कंडिया पेआ बरसाला, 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 तारे तुड़ा पेइया। हां, नी ओ तेरा केह् लगदा, कालिये कमीचे आला, ओ तेरा केह् लगदा, कालिये कमीचे आला, ओ तेरा केह् लगदा, कालिये कमीचे आला, ओ मेरा जेठ लगदा, बड्डे भाइये दा साला, ओ मेरा जेठ लगदा, बड्डे भाइये दा साला, ओ मेरा जेठ लगदा, बड्डे भाइये दा साला, तारे तुड़ा पेइया, कंडिया पेआ बरसाला, तारे तुड़ा पेइया, कंडिया पेआ बरसाला, तारे तुड़ा पेइया। मेरे हिकड़ुए, मेरे हिकड़ुए, मेरे हिकड़ुए गड़बड़ होई बलो, चंबे टकिया चढ़दी जो। मेरे हिकड़ुए, मेरे हिकड़ुए गड़बड़ होई बलो, चंबे टकिया चढ़दी जो। ओ चंबे टकिया चढ़दी जो, चंबे टकिया चढ़दी जो। चंबे ढक्किया चढ़दी जो, चंबे ढक्किया चढ़दी जो, मेरे हिकड़ुए, मेरे हिकड़ुए, मेरे हिकड़ुए गड़बड़ होई बलो, चंबे ढक्किया चढ़दी जो। कैसा लग्गा गोरिये प्हाड़े दा बस्सना, दिल लुट्टी लै गेआ ओ तेरा वे हस्सना। कैसा लग्गा गोरिये प्हाड़े दा बस्सना, दिल लुट्टी लै गेआ ओए तेरा वे हस्सना। हो दिल लुट्टी लै गेआ ओए तेरा वे हस्सना। हो तेरे कन्नै दिल कियां लाना ओ फौजी मुंडेआ, हो तेरे कन्नै दिल कियां लाना ओ फौजी मुंडेआ, ओ तेरा मेरा रिश्ता पुराना ओ फौजी मुंडेआ, ओ तेरा मेरा रिश्ता पुराना ओ फौजी मुंडेआ। हो घर छुट्टिया आई जायो जम्मुआ देआ, मियां नौकरा शौकारा, मेरे खेडन दे दिन दो जबानी चार दिहाड़े ओ। घर छुट्टिया आई जायो जम्मुआ देआ, मियां नौकरा शौकारा, मेरे खेडन दे दिन दो जबानी चार दिहाड़े ओ। क्या बात है, क्या बात है। और यहाँ पे ना वर्षा ने मतलब रंग जमा दिया, पीछे से ऑडियंस भी थोड़ी थोड़ी वर्षा ने लाइक्स ते ओह् दिल बनाने आह्ले जेह्ड़े आपको अच्छा लग रहा है तो आप यहाँ पे आके बैठ सकते हैं, सुन सकते हैं, बुरा नहीं मानेंगे, कोई बात नहीं। तो मतलब यहाँ पे भी बैठे हुए हैं हमारे भाई साहब, तो मतलब हरिद्वार में बैठ के पंजाब से और यहाँ पे डोगरी गाने सुन रहे, तो अलग ही फील चल रहा है सबका। सुनो, इक होर चीज में आखना चाहगी, एह् कुड़ी जेह्ड़ी तुस दिक्खा दे ओ ना, एह् ओह् कुड़ी ऐ जेह्ड़ी 12वीं दे पेपर देन जांदी ही ते उत्थै बी गाने गांदी ही, जेह्ड़ी प्रैक्टिकल देन जांदी ही 10वीं ते उत्थै बी गाने जेह्ड़ी गाना शुरू होई जांदी ही ते टीचर पुछदे, ओह् एक्सपीरियंस दस्सो जरा। हाय, तुसें कल कि'यां पता चली वैसे? एह् उड़दी उड़दी खबर पुज्जी गै जंदी। टीवी दे सूत्र बड़े फैले दे न। छाए दो तुस। एक्चुअली, एह् बिल्कुल सच्च आखेआ, जिसलै में पढ़दी ही स्कूल च, ते मिगी बड़ी, हून बी बड़ी गंदी ना इक आदत, निं अच्छी बी आखी सकने, क्योंकि में स्कूटी चलावां, गड्डी चलावां, अपने गुनगुनांदे जन्नी होन्नी, गाने गांदे जन्नी, मिगी पता निं होंदा कि में रस्ते च आवा दी, कोई दिक्खा दा होऐ, ते मतलब में हमेशा सोचेआ ही निं। ते में बड़ी बारी में अपने आप गी कंट्रोल करने दी कोशिश कीती, नेईं वर्षा, इक बार मेरे 12वीं दे पेपर है प्रैक्टिकल। अच्छा, हाँ, फिर? केमिस्ट्री दा प्रैक्टिकल हा मेरा, ते प्रैक्टिकल देने गेई, मिगी टेंशन, उस दिन मेरा प्रोग्राम बी हा इक, ते मिगी इन्नी केमिस्ट्री टेंशन ही जिन्नी भी प्रोग्राम दी। सर आखदे, "आप परेशान लग रहे, क्या हुआ?" मैं, "सर, जल्दी मेरा प्रैक्टिकल लो, मेरा प्रोग्राम है, उधर मैं बुकिंग पकड़ी हुई है।" सर हंसना शुरू हो गए, सर ने फटाफट प्रैक्टिकल लिया और मेरे को भी छोड़ दिया। अच्छा, वो सब तो ठीक है, उसमें नंबर कितने हैं पहले वो बताओ। वैसे एक बात बोलूं, जब मेरा प्रैक्टिकल हुआ था ना, सर बोलते, "आप करते क्या हो?" मैंने कहा, "सर," कहते, "आपको कहीं देखा है?" मैंने कहा, "सर, मैं सिंगर हूँ।" कहते, "अच्छा, कोई कव्वाली सुना दो फिर।" अच्छा, कव्वाली सनाई ते पेपर च मार्क्स फुल। खाली इक क्वेश्चन पुच्छेआ, ओह् बी चेता निं मिगी, ते इक कव्वाली सनाई ते जाओ। मतलब, मेरे रश्के कमर ते तू इधर को सरक दे, मतलब, नंबर आ जाए, ये सही है यार, हमारे टाइम पे ऐसा नहीं होता था। That's true. सही है। अच्छा, बाकी ऑडियंस भी देख रही है, हमारे बीच में एक दो भद्रवाही भाई भी थे, भद्रवाही गाना भी आता है आपको, तो एक हो जाए। ओके। ठंडू पानी, ठंडू पानी नागा केरो, ठंडू पानी नागा केरो, दूई घुट पी गेइयां, पी गेइयां हो जिंदे, दूई घुट पी गेइयां, पी गेइयां हो। हो कुंडी कसरोड़, हो कुंडी कसरोड़ आए सुखान, कुंडी कसरोड़ आए सुखान, मस्ताना खेई गेइयां, खेई गेइयां हो जिंदे, मस्ताना खेई गेइयां, खेई गेइयां हो। हाय, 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 क्या बात है। सनाओ, केह्ड़ी मिश्री खन्ने होन्ने ओ तुस, जेह्ड़ी इन्नी शैल, इन्नी मिट्ठी आवाज कड्ढने ओ? अस ना हरिद्वार आए दे, अस ना इंजॉय बड़ा कीता ते मेरा गला अग्गें बैठे दा ना। हां, फिर बी में चलो रस्ते च जिसलै तुस गड्डी चा, जित्थुआं बी तुस लंघी आए दे, गाने ते निं तुसें गी फरमैशां करदे आए लोक? तुस ट्रेन थमां आए ओ? हां, मड़ो बथेरे रस्ते गाए, बड़े गाने गाए, ट्रेन थमां ही आए। हां। अच्छा, ते लोकें फरमाइश कीती होनी, इक गाना सनाइयै, फिर ट्रेन आह्ले सारें आखेआ होना, "भाई, असेंगी बी सनाओ, एह् साढ़ी फरमाइश ऐ।" वैसे ऐसा अक्सर होंदा मेरे कन्नै, ते गांदी रौह्नी आं। ताइयें गला बठाई लेआ तुसें। आहो, बेही दा संगन, केह् करां? कोई नहीं, ठीक होई जाग। तो वर्षा, बाकी ऑडियंस भी हमारे साथ जुड़ी हुई है, लेकिन गंगा किनारे बैठे हुए हैं। लेकिन सबसे पहले ना भाई साहब के पीछे से एक फरमाइश आई, मैं चाहता हूँ वो पूरी हो जाए। उन्होंने शिव जी का एक बोला है कि कोई भजन या गाना वगैरह कुछ हो जाए। ओके। चलो, तड़कता फड़कता, तड़कता सुनाती हूँ। तड़कता ही चाहिए। हाँ, ओ भोले दी बरात चली, ओ शिव दी बारात चली। अगर आपने फरमाइश की, ताली जरूर बजाना। भोले दी बारात चली गज बज के, भोले दी बारात चली गज बज के, सारेआं ने भंग पीती रज रज के। भोले दी बारात चली गज बज के, सारेआं ने भंग पीती रज रज के। सारेआं ने, सारेआं ने, सारेआं ने भगत प्यारेआं ने, सारेआं ने, सारेआं ने, सारेआं ने भगत प्यारेआं ने। भोले दी बारात चली, ओ शिव दी बारात चली। भोले दी बारात चली गज बज के, भोले दी बारात चली गज बज के, सारेआं ने भंग पीती रज रज के। भोले दी बारात चली गज बज के, सारेआं ने भंग पीती रज रज के। क्या बात है, क्या बात है। 4 साल दी उम्रा तो तुस सिक्खा ने ओ संगीत? टू बी वेरी ऑनेस्ट, में कदें सिक्खेआ निं। हमेशा में जागरण लाइन च, तुसें पता कि में जागरण ज्यादा करनी आं, हर तरह दे प्रोग्राम करनी आं, बट जेह्की मिगी पहचान जेह्की मिगी मिली ना जम्मू च, जम्मू दी कुड़ी, ओह् जागरण दी वजह कन्नै मिली, जगराते करियै। ते सिक्खेआ कदें निं, हमेशा अपने रैंडमली गाया। हून में बीए करा दी आं, कालेज च में सब्जैक्ट रक्खे दा, बट जिन्ना बी अज्ज तक गाया ना, ओह् खाल्ली माता रानी दे, शिव शंभू दी कृपा कन्नै गाया। बाकी में आखो प्रोफेशनली सिक्खे दा होग, ओह् मी निं आंदा। लेकिन ये मैं कहना चाहूंगा यहाँ पे बीच में कि मतलब ये ऐसी बंदी है, इसको ना माइक की जरूरत नहीं पड़ती। वो डोगरी में कहते हैं ना, इसका संगा इतना बड़ा है, इसकी आवाज इतनी है, इसको माइक की जरूरत नहीं पड़ती। इधर से गाएगी उधर 1 किलोमीटर बंदे को सुनाई देगा, लेकिन और वो भी कंट्रोल में, बिल्कुल प्रॉपर। बाकी हमारे भाई लोग जो भी हमें देख रहे हैं लाइव, लाइव शेयर कर सकते हो आप, मतलब महादेव की कसम, लाइक ठोक दीजिए, शेयर ठोक दीजिए और कर दीजिए। और इक होर चीज आखना चाहगी, मेरे सारे जम्मू दे लोक जिन्ने बी हैन, क्योंकि में बड़ा ज्यादा मिस करा नी आं, में इत्थै आई दी आं, 2-4 दिन होई गे मी इत्थै आए दे, ते में सारे लोकें गी होली दी मतियां मतियां मुबारखां जेह्ड़ियां देनियां चाह्न्नी आं। कैह्ली कि मी एह् कोई वीडियो असें नेईं बनाई दी ऐ कि होली दी मुबारकबाद तुसें गी देचै। ते इस वक्त लाइव जुड़े दे ते में सोचेआ कि तुस इस वक्त, की के बिच 2-4 जेह्ड़े जने हे उ'नें आखेआ हा कि होली दी मुबारखां तुसें गी, तुं'दी पूरी टीम गी, ते में इ'यो आखगी कि साढ़ी टीम दी तरफा बी तुसें गी हैप्पी होली। बाकी सब तो ठीक है पल्लवी, लेकिन तुम्हें 2 दिन हुए, तुम्हें 2 दिन में घर की याद आ रही है? केह् करां म्हाराज, जम्मू बी बड़ा प्यारा। इन्ना प्यार मतलब घर में मिलता है? मम्मी दा बड़ा मंदा लगदा ना। आहो। मम्मी दा मंदा लगदा, जम्मू आह्ले लोकें दा मंदा लगदा, ओह् बजार जाई जाइयै लोकें कोला पुच्छना, ओह्दा मंदा लगदा। बिल्कुल। तो चलो इसे कंटिन्यू करते हैं आगे। तो भाई साहब बोल रहे थे कि भोले जी का गाना सुना दो, मैंने एक लिखा है तो मेरे मन में अभी मतलब आ रहा है कि मैं सुना दूं। अच्छा लगेगा तो ताली बजा सकते हो और आप भी कमेंट कर सकते हो। हो भोले शंकर मेरे पर्वत के राजा, तेरा गुण गाए ये जग, तू है जगदाता। जिसकी जटा में गंगा विराजे, गले में नाग राजा। महाकाल वो शंभू मेरे, कृपा बरसा जा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। कैलाशों के हो मालिक हो भोले बाबा, मिश्री से भी मीठा लागे तेरे भंग का प्याला। हो भोले बाबा, हो भोले बाबा, हो भोले बाबा, हो भोले बाबा। तू त्रिशूलधारी, तेरी लीला है सबसे न्यारी। गंगाधर तू हमारी करता है रखवाली। तुझसे बड़ा ना कोई, सबसे बड़ा है तू शिवाय। तुझसे बड़ा ना कोई, सबसे बड़ा है तू शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। देवों का देव है तू, ये सृष्टि चलाने वाला, औरों को अमृत देकर खुद विष पी जाने वाला। कोई आंच ना आए उस पर जो तेरे नाम को जप ले एक बार। भोले तेरी लीला अपरंपार, तेरा खेल इस जग से निराला। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव, तो ये हर हर गंगे। लिखा हुआ था एंड शायरी भी खुद की लिखी हुई थी। अच्छा, वर्षा, वर्षा, मी ना हरिद्वार आई दी, मी चेता आई गेआ भई महादेव हुंदा, ठीक ऐ, ते महादेव और मतलब उंदा में चाहगी कि तुस गाना गाई ओड़ो, मेरी फरमाइश पूरी करी ओड़ो। मेरा इक फेवरेट सॉन्ग ऐ कि मेरा भोला है भंडारी, ते तुसें अगर आंदा ते तुस प्लीज गाइयै सनाओ। सबना दा रखवाला हो शिव जी, डमरुआ वाला जी, डमरुआ वाला। उप्पर कैलाश रैंह्दा शंभूनाथ जी। सबना दा रखवाला हो शिव जी, डमरुआ वाला जी, डमरुआ वाला। उप्पर कैलाश रैंह्दा शंभूनाथ जी। हो मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। हो मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी शंभुनाथ रे, ओ शंकर नाथ रे। ओ गौरा भांग रगड़ के बोली, तेरे साथ है भूतों की टोली मेरे नाथ रे, ओ शंकर नाथ रे। ए शंभू। क्या बात है, क्या बात है। बाकी हमारी ऑडियंस जो हमारे साथ जुड़ी हुई है, ठाकुर शक्ति सिंह कह रहे हर हर गंगा, हर हर गंगा। अरविंद शर्मा जी कह रहे हैं बम बम भोले। आशा चौधरी जी गुड, हैप्पी होली वर्षा जी। भारती बाला कह रही हैं आपको। एंड एम फरहान कह रहे हैं कि कश्मीर के बारे में पूछो वर्षा को। कश्मीर के बारे में? एह् फरहान जी ना कश्मीर दे रौह्ने आह्ले न, मिगी काफी ज्यादा सपोर्ट करदे न। मेरा जेह्ड़ा गाना रिलीज होआ हा, इ'नें साढ़ी डोगरी गी कश्मीर च इन्ना ज्यादा प्रमोट कीता, ओह्दे आस्तै दिल थमां thanks. में तुसें सनाना चाह्न्नी आं कि मेरा इक पैह्ला ऐसा डोगरी गीत हा, इ'नें कश्मीर दे हर जगह जाइयै जाइयै मेरा गाना रिलीज कीता, पोस्टर मेरा रिलीज कीता, ओह्दे आस्तै मता मता धन्नवाद। बड़े घट्ट ऐसे सपोर्टर होंदे जेह्ड़ा मतलब कि अपने चाहने आह्ले गी इन्ना सपोर्ट करदे न। Thank you so much, thank you so much. यार। में चाहगी इक बारी परतियै कैमरा पैन करियै तुस दिक्खी सकदे ओ इस वक्त दा नजारा जेह्ड़ा कनेहा, हर हर गंगे जेह्ड़े लोक आखा दे न, गंगा दे दर्शन तुस करी लो इक बारी। इसी के साथ कंटिन्यू करते हुए मैं कहना चाहूंगा कि आप भी हरिद्वार में आ सकते हैं, हर की पौड़ी में आ सकते हैं और यहाँ पर दर्शन कर सकते हैं। महाकुंभ जो है 1 तारीख से शुरू होने वाला है और महाकुंभ में आकर जिसने स्नान नहीं किया तो मतलब फिर क्या ही मतलब जिंदगी जी। तो आप आ सकते हो अगर फ्री हो, वेले हो। वैसे क्या ही कर रहे हो, वेले ही बैठे हो। असेंगी अगर इन्नी पॉजिटिव एनर्जी इत्थै आइयै फील होआ दी ते तुसें गी बी जरूर इत्थै आना चाहिदा। बिल्कुल। स्वर्ग है। मजा, बड़ा मजा आवा दा। इक स्वर्ग साढ़ा जम्मू कश्मीर ते इक स्वर्ग है। अच्छा वर्षा, क्या बोलना चाहोगी? मतलब गंगा मैया के किनारे बैठे हैं, यहाँ पर आरती हुई जिस तरह से रोज होती है, हमारी तवी नदी भी लाइफ लाइन ऑफ जम्मू। बिल्कुल। होनी चाहिए वैसे आरती, मतलब। होनी क्या चाहिए, मैं तां आखनी रोज सवेरे शामी होनी चाहिदी उत्थै। बट एह्दे च ना सारे, सारे हर बंदे दा सपोर्ट चाहिदा एह्दे च। असें सारे जने मिलियै कदम चुक्कना ऐ। खाली घर बेहियै गल्लां निं करनियां, करना बी ऐ असें सारे जने मिलियै। और मैं चाह्न्नी आं कि दिक्खो, जि'यां तवी च दिक्खो, लोक कि'यां मन्ना दे पूजा करा दे न। इक गंगा इक साढ़े जम्मू च बी ऐ तवी, जेह्दी अस पूजा करने आं, मन्नने आं। खाली दूरों निं मन्नना ऐ, उत्थै जाइयै उं'दी आरती करनी ऐ। सारे जने मिलियै रोज उत्थै जाना चाहिदा, ओह्दी आरती होनी चाहिदी, मेरा मन्नना ऐ। बिल्कुल, ते गंद बी जेह्ड़ा नेईं सुट्टो ऐ, की के गंगा च तुस दिक्खो कि इत्थै बी गंद लोक जेह्ड़े, मतलब, गंद बी केह् आखदे, लफाफे लफूफे जेह्ड़े होंदे हे, फुल्ल परवान आंदे हे, ओह् सुट्टी जंदे हे। लफाफे साइड उप्पर हून लोक जेह्ड़े सुट्टा दे न। इक अच्छा इनिशिएटिव जेह्ड़ा इत्थै दे जेह्ड़ी सरकार ने लेदा ऐ, ते नरेंद्र मोदी होरें बी जेह्ड़ा आखे दा कि भई गंगा दी साफ सफाई करनी ऐ, ओह्दा प्रोजेक्ट जेह्ड़ा ओह्दा कम्म चलाए दा ऐ। में चाहगी साढ़े जम्मू दे बी जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन ओह् बी थोह्ड़ा ना तवी दी अल्ल जेह्ड़ा थोह्ड़ा ध्यान दे, ते उत्थै दा जेह्ड़ा गंद जेह्ड़ा लोक सुट्टदे ना, ओह् सौरभ जी, मिगी लगदा कि बिल्कुल होना चाहिए, लेकिन थोड़ा सीरियस हो गए, जनता हमारी बोर हो गई, थोड़ा सा एंटरटेन कर लेते हैं वापस। वर्षा, अच्छा मुझे बताओ, एक सिंगर होता है ना, तो उसके पास एक गाना, एक भजन ऐसे पेट होता है कि अगर मेरे को ये बंदा चीफ गेस्ट अगर मेरा बोलेगा ना मुझे, तो मैं अपना बेस्ट वाला दूंगी। वो बेस्ट वाला कौन सा आपका वाला? बेस्ट सॉन्ग्स तो मेरे बहुत सारे हैं, बट मेरी एक माता रानी का भजन जो मैंने कटरा में गाया था और सुना दो फिर। मैंने गोल्ड विन किया था। सुना दो। जोतां वालिए तेरे नाम बिना इस गरीब नू कौन जानदा ऐ। तेरा नाम लैके लंघ पार हर जवानी माए, ते मैनू आसरा तेरे नाम दा ऐ। हो जी करदा मेरा दातिए, नच नच खुशी मनावां। जी करदा मेरा दातिए, नच नच खुशी मनावां। पैरां विच, पैरां विच, पैरां विच पाके घुंघरू, मैं जोगन बन जावां। पैरां विच पाके घुंघरू, मैं जोगन बन जावां। सौरभ जी, मुझे ना पता नहीं गाते गाते ना अपनी मां बावे दा याद आई गेआ, पता नहीं कैसी। बावे आह्ली माता गी। गांदे गांदे लगा कि मैं अपनी मां बावे आस्तै बी गाना चाहिदा ऐ। दो लाइनें मैं अपनी बावे आह्ली माता, जरूर, जरूर, जरूर। जो चन्ने च अस रौह्ने आं। जरूर। हो असें जाना ऐ तविया दे पार, ओ काली माता बावे बसदी। असें जाना ऐ तविया दे पार, ओ काली माता बावे बसदी। किले अंदर ऐ मैया जी दा द्वार, ओ काली माता बावे बसदी, किले अंदर ऐ मैया जी दा द्वार। ओ काली माता बावे बसदी, हो तेरी जय होवे बावे आली काली माता, तेरी जय होवे, तेरी जय होवे बावे आली काली माता, तेरी जय होवे, तेरी जय होवे बावे आली काली माता, तेरी जय होवे। क्या बात है, क्या बात है, क्या बात है, बहुत खूब। एक तो मतलब वर्षा इतना अच्छा गाती है और मतलब कभी-कभी मैं भी थोड़ा सा गा देता हूँ, लेकिन वर्षा इतना ऊंचा गाती है ना, मतलब जहाँ पे हमारा खत्म होता है इसका, वहां से शुरू होता है, तो फिर मैं गाने का मतलब वो छोड़ ही देता हूँ। मैं, चलो यार, क्या ही गाना है इसके सामने। लेकिन उम्मीद करता हूँ कि मतलब गंगा मैया के दर्शन करके आपको भी दिल में थोड़ा सा मतलब वो प्रसन्नता आई होगी, क्योंकि ये जगह ही वैसी है। ये जब नदी मतलब सौरभ, इस वक्त ना उप्पर चंद्रमा चढ़े दा, ठीक ऐ, बड़ा खूबसूरत लग्गा दा। मैं चाहगी, तुस इन्नी शायरी शैल करदे, तुस बी मतलब इक आर्टिस्ट गै ओ, तुस इक कोई शैल जी शायरी जेह्ड़ी ऐ करी ओड़ो, कोई महफिल जमाई ओड़ो अज्ज। महफिल में सिर्फ मतलब दो ही लाइनें बोलूंगा। ये मैंने लिखी थी कि सिर्फ वो है, सिर्फ उस पर ही तो विश्वास मेरा है। एक वो है, सिर्फ उस पर ही तो विश्वास मेरा है। देवों का देव है जो, कैलाश पर्वत में जिसका डेरा है। तो बोलो हर हर महादेव। हर हर गंगे। तो इसी के साथ the Baklol TV की टीम आप सबसे अनुमति चाहती है, आपसे विदा लेना चाहती है, लेकिन विदा ये सिर्फ कुछ पलों के लिए होगी, कुछ लम्हों के लिए होगी। कल फिर से जुड़ेंगे, आप बने रहिए बकलोल टीवी की टीम के साथ। एंड लास्ट में कुछ कहना चाहेंगे? नमस्ते। बकलोल टीवी गी खूब ज्यादा सपोर्ट करो, बड़ा अच्छा कम्म करा दे न, और लाइक, कमेंट, शेयर जरूर करेओ, अपना प्यार दिंदे रहो। और मेरी तरफा बकलोल टीवी दे जिन्ने बी व्यूअर्स ऐ, सारें गी होली दी ध्याड़ी दियां मतियां मतियां मुबारखां। हैप्पी होली। बिल्कुल, हैप्पी होली। हैप्पी होली। तुसें सारें गी हैप्पी होली। जी, एंड साथ में वर्षा को भी सपोर्ट करो, इसका पेज भी मतलब कैप्शन में ही हमने लिखा हुआ है। वर्षा जम्वाल। जम्मू दी कुड़ी वर्षा जम्वाल। करो, करो, लाइक करो, शेयर करो, सपोर्ट करो। Thank you. And खुश रहो और जय माता दी। जय माता दी।